राधे राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी मैं बनात हूँ फरा, उसने फरा बनात हूँ संगवारी हो, कपड़ा बांधे वाले। और यहाँ पास मोर दाल बन गे हे और सब्जी में एदे भिंडी बनाहूँ, एला सुधार के रखे हूँ। संगवारी हो, ओखर दादी बाबू सुला गे हवे। अउ मोर बर्तन थोड़ा से बचे रहिस, ओला मांजे हूँ अभी। एदे चावल ला बनात हूँ मैं हा। खाना सब्जी दाल बन गे संगवारी हो मोर। जल्दी से बना हूँ आज, काबर कि आप मन के भैया हा अभी काम करत हे और नाश्ता वास्ता कुछ करे नहीं संगवारी हो हा, तो डायरेक्ट खाना बनात हूँ अभी। वही 10:30 बजे हे अभी। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। और मोर चैनल में नया हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दू संगवारी हो। मिलथों मैं थोड़ा देर के बाद। बेटा अभी उठिस संगवारी हो, खाना वाना मोर सब बन गे। आपके भैया भी आए नहीं अभी तक के, काम करत हेवे, 11 बज गे हेवे। और कल ना संगवारी हो, मोर बेटा हा गिर गे रिसे, हालांकि ओला लगे नहीं रिसे, लेकिन ना थोड़ा ओला अच्छा नहीं लगत रिस करके ना संगवारी हो, कल मैं वीडियो शूट नहीं कर पाए हूँ बिल्कुल भी। शुरुआत करे रहे हूँ सुबह, लेकिन ना ओखर बाद फिर मैं शूटे नहीं कर पाए वीडियो, तो यही नाम से नहीं डाल पाए संगवारी हो। राधे राधे संगवारी हो, बोल दे बेटा, हेलो कर दे, हेलो, हेलो। अरे वाह, बैठ जाथे संगवारी हो खेलत। उम्मा कर दे, उम्मा कर दे, उम्मा कर दे बेटा, हेलो कर दे, हेलो मम्मा बोलो। नहीं, हेलो, हेलो। अरे वाह। संगवारी हो, देखो मोर बेटू के मस्ती, कितना मस्ती करता है। कैसे कान्हा? नहीं ना बेटा, कैसे करत हस भाई ते? हाँ। क्या हो गया? राधे राधे संगवारी हो बोल दे। अरे बाप रे, पलटूं कहाँ संगवारी हो, मोर बेटा हा देखो। राधे राधे संगवारी हो, अभी शाम हो गे हावे और अभी हमन बनात हन संगवारी हो चाशनी बर्फ गोला बर। आपके भैया बनात हे, चलो दिखात हूँ आप मन ला मैं हा। संगवारी हो, पति देव ह चाशनी बनात हे। कितना सारा बना रहे? अरे संगवारी हो, पानी चढ़ा दे हेबे। अबे देखो इति मोर बेटा ला। क्या कर रहे तू यहाँ? पापा सताए हैं। हाँ। काला काला काबर दिखथे? हैं? शक्कर। शक्कर में क्या, जब बनता है ना फैक्ट्री में, तो वो केमिकल डाले रहते हैं। अच्छा। वाइट करने के लिए। हाँ। पानी में मिक्स होता है तो वैसे हो जाता है। नहीं तो फिर वाइट कैसे करूँ? नींबू सत्त रहता है, वो अच्छा, डालने से नींबू सत्त। हो जाता है। नींबू सत्त डालथन बोलथे संगवारी हो, नुकसान नहीं करे ना वो? अब ऐसा सब कुछ फायदा भी है तो नुकसान भी है। अच्छा। कान्हा, ये दे संगवारी हो, बाबू ला तैयार वैयार करे हूँ अभी। न कान्हा, हो गया, भरा गया, बन। हो गया, अब इसको पकड़ तो मैं बांस काटूंगा। हाँ। संगवारी हो, पतिदेव ह देखत हावे शक्कर ला। हमन एदे थोड़ा से आंगन में टहलत हन। न कान्हा? संगवारी हो, राधे राधे बोले कान्हा। थोड़ा बड़े होही संगवारी हो, फिर एला सिखाहूँ मैं हा राधे राधे बोले बर। ना बेटा, जय जय करके बोलेगा ना। बिना भजन सुने नहीं सोए संगवारी हो एहा, चाहे रात हो या दिन हो, भजन सुनथे तभी सोथे मोर बेटा हा। ये आदत अच्छा डले हे एमे, एखर में। ते डाले हस ना, एखर पापा डाले संगवारी हो आदत ला। वही शुरू शुरू में सुनात रहिस ना एला, तब से एखर आदत डल गे। कुछ दो का रखे बर ईटा वीटा। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में, मिलथों आप मन ला मैं थोड़ा देर के बाद। संगवारी हो, ये दे मोर बेटा खा डलिस बिस्किट और ये मन जात हे बर्थडे में। कहाँ जात हो? कौन से, काकर बर्थडे में जात हो? काजल दीदी के। काजल दीदी के बर्थडे में जात। तैयार अभी वो घर में होही संगवारी हो अपन तैयार। अउ ये दे तहूँ जाबे। मोर पति देव भी जाहूँ कहात हे केक खाए बर। तू भी जाएगा खाना? बर्थडे में जाएगा दीदी के? बुआ के बर्थडे में जाएगा? कैसे हंसत संगवारी हो, देखो ना अपन दीदी ला देख के। चलो संगवारी हो, बने रहो। अभी तो खाना वाना पता नहीं का बनाहूँ मैं हा। संगवारी हो, ये दे मोर पति देव बर बनाए हूँ मैं भेल। बर्तन नहीं रहिस तो यही में बना देहूँ संगवारी हो, ये दे खात हे। अब ये दे मोर बेटा भी उठ गे सो के। कैसे लग रहा है भेल? ये दे मार। कैसे लग रहा है भेल? अच्छा लगा थी? कौन कौन ऐसे बना के खाते संगवारी हो, कमेंट करके बताना। संगवारी हो, तो आज के लिए बस इतना ही। मिलता हूँ नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए राधे राधे संगवारी हो। और मोर चैनल में नया हो तो लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर से कर दो। मिलता हूँ नेक्स्ट वीडियो में।